अस्सलाम वालेकुम रउआ के स्वागत बा भोजपुरी जुगाड़ू किचन में। तो आज हम नया तरीका के एगो वीडियो लेके आइल बनी। तो देखी लोनी हरा मरचा सुखा के धरे के तरीका हम बतावे चलतनी। हरा मरचा बहुत महंगा हो जाला, गैस वाला आदमी सूखल मरचा ना खाला। तो एकरा के महंगाई जब चढ़ जाला 200, 250, 150 रुपये किलो हो जाला, तो एकरा के सुखा के रखल जाला, तो एकरा के यूज कइल जाला। तो देखी लोनी हम 2 किलो मरचा ले ले बानी। एकरा के अच्छा से धो लियाई आ धो के एकरा के तब एकरा के तैयारी कर लेनी। तो देखी लोनी एगो चीज के ध्यान दहम लोनी जे एके डंटी तूर के न धोएम लोनी। डंटी तूर के धोल जाई तो अंदर पानी समा जाई मरचा में, तो मरचा लम्बा टाइम तक ले ना चली, अच्छा से सूख ना पाई आ मरचा खराब हो जाई। तो डंठल सहिते एकरा के 1-2 पानी धो लियाई जेकर धूल मिट्टी साफ हो जाई। बेचे वाला लोग कई जगह पर रखेला तो मरचा अच्छा ना रहेला, तो वही से एकरा के 1 से 2 पानी धो लियाई जेकर धूल मिट्टी साफ हो जाई। तो देखी लो नी मरचा हम अच्छा तरीका से धो के कंप्लीट कर चुकल बानी। अब कुछ देर खतरा एकरा के खड़े धूप में रख दिया, जेमे जे एमे पानी लागल बा। ये पानी के साथ में अगर छोटा छोटा पीस में एकरा के काट के सुखावल जाई तो ये पानी सहिते काटल जाई तो मरचा खराब हो जाते। थोड़ा देर खतरा एकरा के धूप में पसार दिया। तो देखी लोग मरचा में के पानी अच्छा से सूख चुकल बा। अब एकरा के उठा के आ छोटा छोटा पीस में काट लिया। तो चली लो नी हम मरचा के काट के उनके दिखाओ। तो देखी लोग जितना पर मरचा कटले बानी उतना ही पर काट लिए मरचा के जे अच्छा तरीका से सूखी। तो चली लोग सब मरचा के काट के हमरो वो उनके दिखाओ तनी। तो देखी लो सारा मरचा के हम काट के कंप्लीट कर चुकल बानी। एकरा के धूप में डाल देले बानी। तो देखी लो ज़्यादा घाम रही तो 2 से 3 दिन में मरचा सूख के कुरकुरी हो जाई। कम घाम रही तो 3 दिन या 4 दिन में अच्छा से सूख के कंप्लीट हो जाला। तो चलो नहीं हम सूखला के बाद में रउआ उनके दिखाए। तो देखी लो मरचा सूख के 2 दिन में कंप्लीट हो चुकल बाटे। बहुत तेज धूप उगता तो 2 दिन में मरचा सूख के कंप्लीट हो चुकल बाटे। तो देखी लो मरचा अच्छा तरीका से सूख जाला तो एकदम एकर घुंघरू जैसन आवाज हो जाला, ई मरचा खराब ना होखी। तो चली लो अब एकरा के शीशा के जार में रख लिया। अगर रउआ लोगन के पास शीशा के जार नहीं है तो हम जौन तरीका से बताते वो तरीका से प्लास्टिक के डिब्बा में रख सकें लोनी। तो चली लोनी हम रख के रउआ लोगन के देखावतनी।
तो देखी लो शीशा के जार में रख के कंप्लीट कर चुकल बानी। एगो प्लास्टिक के डिब्बा में हम रखले बानी रउआ के देखाव के। जे रउआ के पास अगर शीशा के जार ना होई तो प्लास्टिक के डिब्बा में रख सकतानी। तो देखी लो नी प्लास्टिक के डिब्बा में रखले बानी आ ऊपर से प्लास्टिक रख दिया जे ई मार्चा खराब ना होई। अभी मार्चा साल भर खतरा रख लिया ई मार्चा कबो खराब ना होला। बीच बीच में एकरा के धूप देखावल जाला तो एक दाना मार्चा खराब ना होखेला। तो देखी लो नी जब मार्चा सस्ता होई तबे खरीद के सुखाए में लोनी आ एकरा के यूज कब कर जाई। मार्चा जब सस्ता होई तबे सुखाए में लोनी आ जब ज्यादा धूप होई तबे सुखाए में लोनी। जब मार्चा अच्छा से सूख जाई या सूख के कंप्लीट हो जाई। एकरा के यूज कब कइल जाई जब ज्यादा महंगा होखेला, आदमी टेंशन में हो जाला। आ चाहे एहू तरह हरा मार्चा के काम बा, हरा मार्चा घर में नहीं खे तो एकरा के सुखा के रखल जाला तब यूज कर सकता आदमी। तो देखी लो नी ई मार्चा के बीच बीच में एकरा के 1 महीना 2 महीना पर एकरा के सुखा के रखल जाला तो साल भर खतरा ई मार्चा रख सकता लोनी। मार्चा कबो खराब ना होखेला। एकरा के शीशा के जार में रखल जाला। जब यूज कइल जाई तो थोड़ा सा डिब्बा में रख लिया ओकरा के यूज कइल जाई। एकरा के बार बार खोलल जाई तो मार्चा मसुआ जाई आ मार्चा भुअरी टाइप के हो जाला। तो ओकरा के जब यूज करे के टाइम आवला तो थोड़ा थोड़ा दूसरा डिब्बा में रख के यूज कइल जाला। तो देखी लो ई मार्चा अब कुछ भी में डाला सकता, साग में डाला सकता। एक और भुजिया जौन बनावल जाला ओकर तड़का दहल जाला हरा मार्चा चीर के डाल के, ओकरा से अच्छा एमे एकर टेस्ट होला। एक बार रउआ लोगन के अगर थोड़ा सा सुखा के आ टेस्ट क के कमेंट करम लोनी। बहुत अच्छा एकर टेस्ट होला। भुजिया सब्जी में डालल जाला तो बहुत अच्छा होखेला। तो चली लोनी जाना तरीका से बताओ तनी वो तरीका से मार्चा खरीद के आ काट के सुखाई लोनी आ पैसा खर्चा बचाई लोनी। जब महंगी के टाइम आवेला 200 250 150 रुपया किलो हो जाला तो एकरा के टेंशन ना रहला तब एकरा के खोल के यूज कइल जाला। तो देख ली लोनी 5 किलो 6 किलो हम मार्चा खरीद के आ सुखा के रखीनी, मार्चा खराब ना होला। तो चली लोनी हमार अगर वीडियो अच्छा लागल हो तो वीडियो के लाइक करके चैनल के सब्सक्राइब करेम नो। नए नए तरीका सीखे कोई तो कमेंट शेयर करेम नो। अगले वीडियो मिले। अल्लाह हाफिज।